नहियों मिलदे भगवान, पापियां नू नहियों मिलदे। पापी भगवान नहीं लभदे। इसलेई जेह्ड़ियां टिचरां शिचरां खन्ने आं ना, जेह्ड़ा पैग शैग लान्ने आं, ओह् हुन छोड़ी देना, हुन नहीं लाना ऐ। नहियों मिलदे भगवान, पापियां नू नहियों मिलदे। ओ नहियों मिलदे सिया राम, पापियां नू नहियों मिलदे। सभी बोलो। ओ नहियों मिलदे द्वारकानाथ, पापियां नू नहियों मिलदे। ओ नहियों मिलदे चंपानाथ, पापियां नू नहियों मिलदे। ओ नहियों मिलदे सिया राम, पापियां नू नहियों मिलदे। भ्रा मेरे अंदर बड़े दे, ओह् भी तां बोलन। ओ नहियों मिलदे राधे श्याम, पापियां नू नहियों मिलदे। घर बिच तेरे गंगा ते जमुना। घर बिच तेरे गंगा ते जमुना। मां तेरी गंगा ते प्यो तेरा जमुना। मां तेरी गंगा ते प्यो तेरा जमुना। ओ नहियों कीता गंगा दा शनान, पापियां नू नहियों मिलदे। सभी बोलो। ओ नहियों कीता गंगा दा शनान, पापियां नू नहियों मिलदे। तो केह् बोलेआ? घर बिच तेरे गंगा ते जमुना, मां तेरी गंगा ते प्यो तेरा जमुना। अच्छा, मिगी इक गल्ल दस्सो, कदें मां प्यो कोला गंगा जमुना बड्डियां होई सकदियां न? होई सकदियां? अस गंगा जन्ने आं, जमुना जन्ने आं, उत्थै जाइयै ठेडे खन्ने आं, पर मां प्यो दी घर सेवा नेईं करदे। जे मां प्यो दी सेवा नेईं करचै, साढ़े गंगा न्हौने दा कोई फायदा नेईं, जमुना न्हौने दा कोई फायदा नेईं। जे तुंदे कोल पैसे होङन ना, गंगा न्हाई आवेओ, जमुना न्हाई आएओ, पर जे तुंदे कोल पैसे नेईं होङन, अपने घर रेहियै गै मां प्यो दी सेवा करेओ, तां घर बैठियै गै तुसेंगी गंगा न्हौना, जमुना न्हौने दा महात्म थ्होई जाग। तो केह् बोलना? घर बिच तेरे गंगा ते अच्छा, मिगी इक गल्ल सनाओ, मी इ'यां गै तुसेंगी छड़ा आखी आना, घर बिच तेरे गाइयां बछड़े, गवां तुसें रक्खी दियां बी है जां नेईं? मी सोचा दा हा, जट्टें ज्यादा मेहियां रक्खी दियां होंदियां। दिक्खो हां, जेह्ड़ी गौ माता होंदी ना, ओह्दे बिच 33 करोड़ देवी देवते दा बास होंदा। जे अस गवा दी पूजा करी लैचै, तां सानू बी गवा दी पूजा करने कन्नै 33 करोड़ देवी देवता दा पूजा करने दा महात्म थ्होई जंदा। दूई गल्ल के, मेहियें दा दुद्ध पीने कन्नै जोर बड़ा औंदा, मेहियें आंगर लेखा गै। जिन्ना मर्जी उ'नेंगी पट्ठे पाओ, खुरली त्रोड़ी गै ओड़ने। पर दमाग बड़ा मुट्टा होई जंदा, ओह्दे कन्नै बच्चे पढ़दे हैनी। पर गवा दा दुद्ध पीने कन्नै दमाग बड़ा शैल होंदा, बच्चे पढ़दे लिखदे बड़ा, कन्नै बंदे गी बमारी बी कोई निं लगदी। तो फ्ही केह् करना? गौ माता दी शैल सेवा करनी। हुन करा करगे नी? घर बिच तेरे गायां बछड़े, घर बिच तेरे गायां बछड़े, गायां बछड़े, गायां बछड़े। ओ नेइयों कीता गाइयां दा दान, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों मिलदे चंपानाथ, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों मिलदे राधे श्याम, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों मिलदे सिया राम, पापियां नू नेइयों मिलदे। घर बिच तेरे कन्या कुमारी, घर बिच तेरे कन्या कुमारी। कन्या कुमारी लक्ष्मी प्यारी। कन्या कुमारी लक्ष्मी प्यारी। ओ नेइयों कीता कन्या दा दान, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों कीता कन्या दा दान, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों मिलदे सिया राम, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों मिलदे राधे श्याम, पापियां नू नेइयों मिलदे। तो केह् बोलेआ? साढ़े सारें दे घरें छोटी-छोटी बच्चियां, कुड़ियां होंदियां। एह् जेह्ड़ियां कुड़ियां होंदियां, माता वैष्णो दा रूप होंदी। केई लोक आखा दे होने, "शास्त्री झूठ मारा दा।" भाई, जे कुसा ने नलका लाना होऐ, ते आखदे, "कंजका दा मूंह जूठा करा दा।" जे मुड़े गी बूटना मलना होऐ, तां बी कंजका गी बलाओ। जे कोई पत्थर नींह गै रक्खनी होऐ मकाना दी, तां बी कंजका गी बलाओ। फ्ही एह् जेह्ड़ी कंजक प्हाड़ें आह्ली माता होई ना, दिक्खो साढ़ियां कंजकां कि'यां चुपचाप बैठी दियां, ते मुड़े रौला पाए दा। फिर कंजकां चंगियां होइयां ना। अज्ज ऐसे ऐसे पंत चले जेह्ड़े कुड़ियें कोला पैरें पुआई लैंदे। कदें इक बारी कुड़ी कोला पैरें पुआई लैना होऐ, इक साल उम्र घट्ट होई जंदी। फ्ही कुड़ियें कोला पैरें निं पुआना। जे पैरें पुआगे ना, फ्ही पूरे गै घटी जागे। तो बोलो सारे जने। घर बिच तेरे कन्या कुमारी, घर बिच तेरे कन्या कुमारी, कन्या कुमारी लक्ष्मी प्यारी। ओ नेइयों कीता कन्या दा दान, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों कीता कन्या दा दान, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों मिलदे सिया राम, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों मिलदे राधे श्याम, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों मिलदे द्वारकानाथ, पापियां नू नेइयों मिलदे। ओ नेइयों मिलदे चंपानाथ, पापियां नू नेइयों मिलदे। बाल कृष्ण लाल की। नेइयों मिलदे भगवान, पापियां नू नेइयों मिलदे। पापियें भगवान नहीं लभदे। इसलेई जेह्ड़ियां टिचरां शिचरां खन्ने आं ना, जेह्ड़ा पैग शैग लान्ने आं, ओह् हुन छोड़ी देना, हुन नहीं लाना ऐ। नेइयों मिलदे भगवान।